अरे रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। سڄي سنڌ جيان گلشن حديد ۾ به هندو برادري وڏي جوش ۽ جذبي سان هولي جو ڏينهن ملهائي رهي آهي. اچو ته هن هولي ۾ شريڪ هندو برادري سان تعلق رکندڙ نوجوانن ۽ نارين کان ويچار وٺون ته هو پنهنجي هولي جو ڏينهن ڪيئن ملهائي رهيا آهن. आज होली का दिन है और हम बहुत अच्छा महसूस कर रहे हैं। एक्चुअली हम इस दिन के लिए बहुत दिनों से इंतजार करते हैं, कब होली आएगी, कब होली आएगी। और कलर्स में जो मज़ा आता है ना, वो एक्चुअली मज़ा है। हम सब आपस में फ्रेंड्स एक दूसरे को कलर लगाते हैं और ये एक्चुअली इंजॉयमेंट है, इंजॉयमेंट एक्चुअली कहते हैं इसको है। असीं जाम धाम धूम सां मल्हाए रहिया आहियूं ऐं गुलशन नदी में फर्स्ट चकर थी चुकी आहे, इन जी जाम ख़ुशि आहियूं। ते असीं चाहियूं था हिंदू मुस्लिम सभु इहो ॾींहुं सेलिब्रेट कनि, छा हिंदू छा मुस्लिम आहिनि त सभु इंसान ई। इन लाइ करे आउं मुंहिंजो इहो मैसेज आहे त सभु इहो ॾींहुं मल्हाइनि, ॾाढो ज़बरदस्त मज़ो ईंदो आहे हिन ॾींहं ते। असां तमामु सुठे तरीक़े सां मल्हायूं पिया, सभिनी खे असां मुंहिंजी तरफ़ां हैप्पी होली। ॾाढो सुठो था महसूसु कयूं ऐं पहिरीं दफ़ा अहिड़ी धाम धूम सां स्टील टाउन में होली थी आहे ऐं इवन त मां नई शादी आहे, सेकंड टाइम मां मुंहिंजी होली तमामु सुठी आहे, लास्ट ईयर अहिड़ो कुझु न हुयो। होली जी अॼुकल्ह तव्हां ॾिसो था हर को मुस्लिम हिंदू कोई फ़र्क़ु नथो रखे, अॼुकल्ह होली जेको आहे सेलिब्रेशन मतिलबु आम थी वियो आहे, त मुंहिंजे ख़्याल सां एकता जो हिकिड़ो पैगाम बि ॾिए थो होली, त होली सभिनीनि खे मल्हाइणी घुरिजे। इहो रंग जो हिकिड़ो त्योहार आहे जेको दिलि मिलाए थो। ऐं पैगाम इहो ॾींदासीं त जेके बि पाण में मज़हब आहिनि, हिंदू मुस्लिम सिख ईसाई, इहे पाण में यकजहती कनि, एको कनि, ॿधी करे हलनि, इहो ई बहितर आहे। Because जो न्यू ब्लड आहे, जेका यूथ आहे, उहा अगरि पाण में गॾु हूंदी त बहितर आहे, डेवलप कंट्री थी वेंदी पाकिस्तान। ॾाढो मज़ो थो अचे ऐं हैप्पी होली सभिनी जी तरफ़। हिते सेलिब्रेट था कयूं, इंजॉय था कयूं। असांखे घुरिजे त मुसलमान ऐं हिंदू पाण में मिली करे होली सेलिब्रेट कनि, ईअं न त सेपरेट रहनि, ख़ुशी पीस डिस्ट्रीब्यूट करनि ऐं सभु पाण में ख़ुशि। हैप्पी होली। असांखे जाम ख़ुशी आहे, होली जे रंगनि में सभिनी सभु ख़ुशि आहिनि, जाम हैप्पी होली। पैगाम प्यार ऐं मोहबत जो, असीं पुरअमन आहियूं पाकिस्तान में, असांखे जाम ख़ुशी आहे त असां ई ख़ुशी सां एॾो ॾिहाड़ो मल्हाए रहिया आहियूं। असां ॾाढो मज़ो था कयूं होली ते, डांस करे ऐं रंग हणी मल्हायूं था ऐं मां चवां थी की असांजी हिंदू बिरादरी सफ़ा सही रहे ऐं ख़ुशहाल होली गुज़ारे ऐं हर साल असां ईअं होली गुज़ारियूं। ॾाढी सुठी थी लॻे असांखे इहा, असां आहियूं त मुस्लिम पर असां पंहिंजे पड़ोसियुनि सां आयल आहियूं, ॾाढो मज़ो थो अचे हिते। कहिड़ो पैगाम ॾींदव हिन होली जे मौक़े ते? बसि असां पहिरीं दफ़ा आया आहियूं पंहिंजे पड़ोसियुनि सां, असांखे ॾाढो मज़ो आयो आहे हिते। होली जी मुबारक ॾींदव सिंध वासियुनि खे ऐं दुनिया में जेके हिंदू बिरादरी रहे थी? हा, सभिनि खे होली मुबारक हुजे। हक़ ऐं सच जी फ़तेह आहे ज़ुल्म ऐं कूड़ जे मथां। असां इहो चऊं था त अॼु असांखे ॾाढी ख़ुशी आहे जो तव्हां हिते असांजी कवरेज कई आहे। अॼु असां हिन पूरे त्योहार में हिन ख़ुशी जे मौक़े ते हिंदुअनि सां गॾु मुसलमान भाइर बि गॾु आहिनि। इहा असांजे टॉलरेंस जी निशानी आहे, अमन शांति जी निशानी आहे। असीं सभु दहशतगर्दी खे मज़म्मत करियूं था ऐं हिन मुल्क पाकिस्तान सिंध में रहंदे असां मुल्क जी तरक़ी ख़ुशहाली जे लाइ दुआऊं करियूं था ऐं भॻवान हिन मुल्क खे, हिन अवाम खे, हिन पूरे देश खे अमन शांति में रखे ऐं आबाद रखे। होली अमन जे प्रोग्राम आहिनि, हमेशा इहे ख़ुशियूं अमन ख़ुशहाली पैगाम आहे, हमेशा पाकिस्तान ख़ुशि रहे ऐं आबाद रहे। पाकिस्तान जिंदाबाद। त पूरे पाकिस्तान जी हिंदू बिरादरी खे लख लख वाधायूं ॾियां थो ऐं असां पंहिंजे मुसलमान भाइरनि खे बि होली जे ख़ुशी मौक़े लख लख वाधायूं ॾियूं था ऐं इन जे ॾींहुं जो असांखे वधि में इंतज़ारु हूंदो आहे होली जे ॾींहुं जो, पर हीअ अञा बि असां सादगी जो मल्हायूं था, छो जो सेवन शरीफ़ जे वाक़े जे करे पाकिस्तान जे दहशतगर्दनि उहो तमामु ख़तरनाक वाक़ियो कयो, जेको उन जे करे असां तमामु सादगी सां होली मल्हायूं था। ڏک ۽ ڏک ۾ اسان برابر شريڪ آهيون. هي پروگرام هولي جو هر سال هڪ دفعا ايندو آهي ان کي اسين ائين انجواء ڪرندا آهيون ائين انجواء ڪندا آهيون جنهن لاء اسان لاء ڪا عيد هوندي آهي هي به اسان لاء اها ئي عيد آهي. اڄ اڄ خوشي اها آهي ته هڪ رنگن جي هولي آهي اسين پاڻ ۾ محبتون وکريون ۽ تازو توهان ڏسو ته شهباز قلندر تي ۽ هيڏانهن نور شاهه نوراني تي ڌم بم ڌماڪو ٿيو اسين ان جي پرزور مضبوط ڪيون ٿا اسين هن ڌرتي تي رهندڙ سچا محبتن سنڌي آهيون ڀائر آهيون هڪ ٻئي ۾ اسين گڏجي عيدون ملهايون ديواليون ملهايون اڳي اڄ کان 50 سو سال پهرين به ڏسندا هئاسين ته اسين ديواليون، هوليون، عيدون پاڻ ۾ گڏ محبت ۽ پاڻ ۾ محبت وٽيندا هئاسين، هڪ ٻئي کي مٺائي پيش ڪندا هئاسين، هڪ ٻئي ۾ اسين گلي ملندا هئاسين، اسين چوندو اهي ئي خوشيون موٽي اچن ۽ خاص ڪري سنڌ واسين کي آئون دل جي گهراين سان ۽ اپيل ڪيان ٿو ته مهرباني ڪري پاڻ متحد ٿيو، پاڻ ۾ هڪ ٿيو، پاڻ ۾ گڏ ٿيو، هي اسان جو اڄ هولي جو هڪڙو خوشي جو ڏينهن آهي ۽ ان ۾ اسين سيليبريٽ اهو ڪيون ٿا ته پاڻ ۾ هڪ هجي اتحاد ڪري متحد ٿيون. خوشي جو ڏينهن آهي ۽ سڀ هتي سڀ گڏ ٿي اسان خوشيون ڪندا آهيون، رنگ هاريندا آهيون. هندو مسلمان سڀ اسان گڏجي هڪ ٻئي تي سان خوشيون ڪندا آهيون مٺائي ونڊيندا آهيون ۽ سڀ گڏجي جيڪو سو رنگ ناريندا آهيون هن ۾ ڪو اسان ۾ اقليت يا ڪو تعصب ڪونه هوندو آهي اسان ڇا آهيون اسان انسان جي حيثيت سان سڀ گڏ آهيون گڏ رهڻ چاهيون ٿا گڏ رهنداسين. هولي جو تهوار محبت، خوشيون، ڀائيچارا، انسانيت انهن سڀني جو پيغام ڏئي ٿو. اسان. پاڪستان ۾ ۽ سنڌ واسي چاهي اهو هندو هجن چاهي مسلمان هجن اسان سڀ گڏجي هولي ملهايون اسان گڏجي عيد ڪيون اسان گڏجي ديوالي ڪيون اسان پوري قوم کي سنڌي قوم کي مان اهو التجا ڪندس ته اهي ويڇا ختم ڪري سڀ هڪ ٿيون اسان. اهي ويڇا هميشه ونڊيندا آهن انسان کي. اسان جو محبت سنڌ ڌرتي صوفين جي ڌرتي آهي ۽ اسان جو پيغام محبت آهي، ڀائيچارو آهي، انسانيت آهي ۽ اهو ئي اسان کي اڳتي هلي جهان هن جهان کان مٿين جهان ۾ به اسان کي اهو ئي ڪم ڏيندو. هن کان سواء ٻيو ڪو به اهي سڀ ڳالهيون ٺاهه آهن ٺڳي جا ٻيو ڪا. هولي ادا سچ جي جيت آ ڪوڙ جي هار آ جنهن جو نالو هولي آ دشمن لاء گولي آ سچن لاء هولي آ مگر پرلال نالي هڪڙو شخص هوندو هو جيڪو پنهنجي پيء کي نه مڃڻ لاء تيار هو جنهن جو هرناڪسب نالو هو مگر پرلاد جيئن ته انسان صفت انسان هو، هن جيڪو شيطان صفت پهلاد جيڪو پنهنجي پيء کي معنيٰ هلاڪت کي مڃڻ کان انڪار ڪيو، ان گهڻائي ڪوششون ڪيون، ان کي مارڻ مرڻ جا اپاء ڪيا، ليڪن ماري نه سگهيو، ايستاڻي جو ان جي ڀيڻ هلاڪسب جي ڀيڻ معنيٰ اگر پهلاد جي جيڪا پڦي هئي، ان کي ڪو وردان مليل هو، هڪڙي چادر مليل هئي، جيڪڏهن تون اها پائي باهه ۾ ويندينء ته سڙي نه سگهندينء. پرماتما جيئن ته ڀڳتن جي هر ٽائيم رڪشا ڪندو آهي، هن اهڙو ڪوتڪ ڪيو، اهڙي اچي برسات پئي، اهڙي اچي هوا ٿي، جو اها جيڪا لوئي هئي، اها وڃي ڀڳت پرهلاد تي پئي ۽ هولڪا سڙي وئي. ان کان پوء اسان هولي ملهائيندا آهيون. هيپي هولي! سڄي ملڪ جيان گلشن حديد جي هندو برادري به نهايت جوش ۽ جذبي سان پنهنجو هولي جو ڏهاڙو ملهائي رهي آهي ۽ هنن پيغام ڏنو آهي ته هولي جا ڏينهن محبت ۽ ڀائيچاري جا ڏينهن آهن ۽ هي رنگ جيڪي آهن خوشين جا رنگ آهن انهن کي ڀرپور نموني ملهايو وڃي ڪئميرا مين نبيل مير جي سان گڏ Mir Zulfiqar Sindh T V news Karachi.